लसकुस नापं ज्वजलपा। थुगु वालय् जि अनुषा शाक्यपाखें। दकलय् न्हापां थौंया हाइलाइट्स। न्हूपिं मन्त्री व राज्यमन्त्रीया शपथ। सम्पदा क्षेत्रया प्रवर्धनया उद्देश्यं जुल बस सञ्चालन। गणेश देवी प्रतिष्ठानपाखें स्वम्हेसित हना। स्वीम्ह विरुद्ध अभियोग पत्र दायर। भोटो क्यनाः क्वचाय्कल बुंगद्यः जात्रा। न्ह्यसः लिसः कासा क्वचाल। रवि विरुद्ध मेगु मुद्दा। यशोधर महाविहारया दिगि छेँ पुनर्निर्माण क्वचाल। नेवाः समुदायतय्सं हन सिथि नखः। मेक्सिकोय् गोलिं कय्काः स्यात पत्रकार। न्हूपिं नियुक्त जूपिं वन व वातावरण मन्त्री वीरेन्द्र कुमार महतो व शिक्षा, विज्ञान व प्रविधि राज्यमन्त्री प्रमिला कुमारीं पद व गोपनीयताया शपथ नःगु दु। राष्ट्रपति भवन शीतल निवासय् ग्वसाः ग्वःगु विशेष समारोहसं इमिसं शपथ नःगु खः। मन्त्री महतोयात राष्ट्रपति रामचन्द्र पौडेल व राज्यमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं शपथ नकूगु खः। जनता समाजवादी पार्टीया महतोयात वन व वातावरण मन्त्री व प्रमिला कुमारीयात राज्यमन्त्री नियुक्त याःगु खः। सम्पदा क्षेत्रयात प्रवर्धन यायेगु हेतुं सम्पदा बस सेवा सञ्चालनय् हःगु खः। संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्रालय व नेपाल पर्यटन बोर्ड साझा यातायातया सहकार्यय् थ्व सेवा न्ह्याकूगु खः। विश्व सम्पदा धलखय् दुथ्याःगु यल दरबार स्क्वायर, येँ हनुमान ध्वाखा दरबार, नारायणहिटी दरबार संग्रहालय, पशुपति देगः, खास्ति व स्वयम्भू तक उगु खुम्ति बस सेवा परीक्षण कथं न्ह्याकूगु खः। संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्री सुदन किराती व यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जनं उलेज्या यासें बस सेवा न्ह्याकूगु खः। ज्याझ्वलय् सम्बोधन यासें मन्त्री किरातीं बस सेवा सञ्चालनं स्वनिगःया प्रमुख सम्पदा क्षेत्रया प्रवर्धन जुइगु खँ धयादीगु दु। गणेश देवी मानन्धर स्मृति प्रतिष्ठानं गायन, संगीत व पत्रकारिता ख्यलय् योगदान बियादीपिं स्वम्हेसित हनेज्या याःगु दु। प्रतिष्ठानं शनिबाः थनया मरुहिति ब्याङ्क्वेटय् जूगु ज्याझ्वलय् गायनपाखें वरिष्ठ म्ये हालामि जनगायक भृगुराम श्रेष्ठ, पत्रकारितापाखें सिने पत्रकार विजयरत्न असम्बरे व गायनपाखें न्हू प्रतिभा सिद्धार्थ बज्राचार्ययात हनेज्या याःगु खः। प्रतिष्ठानया नायः विजयकुमार मानन्धरया सभापतित्वय् जूगु ज्याझ्वलय् जनगायक श्रेष्ठयात 25 दँ तका दां लिसें दीर्घ सेवा सम्मान, असम्बरेयात 15 दँ तका लिसें हनापौ व बज्राचार्ययात 5 दँ तका दां लिसें प्रतिभा सिरपाः लःल्हाःगु खः। वय्कःपिन्त वरिष्ठ शिक्षाविद् लिसें साहित्यकार हितकरवीर सिंह कसाः, बागमती प्रदेशया सांसद शैलेन्द्रमान बज्राचार्य व नेवाः देय् दबूया नायः पवित्र बज्राचार्यं दोसल्ला, हनापौ व दां लःल्हासें सम्मान यानादीगु खः। नक्कली भुटानी शरणार्थी प्रकरणय् जिल्ला सरकारी वकिल कार्यालयं येँ जिल्ला अदालतय् मुद्दा दर्ता याःगु दु। बुधबाः सनिलय् सरकारी वकिल कार्यालयं नेपाली नागरिकयात भुटानी शरणार्थी दय्काः अमेरिका यंकूगु ठगी प्रकरणय् स्वीम्ह प्रतिवादी विरुद्ध जिल्ला सरकारी वकिल कार्यालयय् अभियोग पत्र दायर याःगु खः। इमिगु विरुद्ध ठगी, सरकारी कागजात कृत्य, राष्ट्रहित विरुद्धया कसुर व संगठित अपराध मुद्दाय् कारवाही यायेगु माग यानातःगु सरकारी वकिल कार्यालय स्रोतपाखें सीदुगु दु। यलया दक्वसिबय् ताहाकःगु जात्रा बुंगद्यः जात्रा क्वचाःगु दु। अति हे रोचक किंवदन्ती दुगु थ्व जात्रा वंगु बिहिबाः यलया जावलाख्यलय् भ्वत क्यनेवं क्वचाःगु खः। वंगु सोमबाः 8 गते बुंगद्यःया रथ यलया थतिटोलपाखें साला हयाः जावलाख्यः थ्यंकूगु खः। बुंगद्यःया रथ थति त्वालं साला यंके न्ह्यः ज्योतिषतय्सं साइत स्वयेमाःगु परम्परा दु। द्यः साला यंकाः प्यन्हु दुखुन्हु जावलाख्यलय् तयाः भ्वत क्यनेगु प्रचलन दु। भ्वत क्यनेगु जात्रा वंगु बिहिबाः 11 गते झःझः धाय्क क्वचाःगु दु। थ्व दिंनिसें दक्वसिबय् ताःहाकःगु बुंगद्यः जात्रा क्वचाइ। थुखुन्हु सरकारं सार्वजनिक बिदा नं बियातःगु खः। भ्वत क्यनेगु छन्हु न्ह्यः अन जा ह्वलीगु जूगुलिं थुकियात जावला जात्रा नं धाइगु खः। भूत प्रेतयात जा नकेत थ्व जात्रा यानातःगु जनविश्वास दु। जा ह्वला खँग्वः अपभ्रंश जुयाः जावलाख्यः जूवंगु खः धाइ। थ्व जात्रा अवलोकनया निंतिं राष्ट्रपति रामचन्द्र पौडेल, प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल लिसें थीथी मन्त्री व संवैधानिक निकायया पदाधिकारीत उपस्थित जूगु खः। भ्वत जात्रा क्वचायेवं द्यःयात रथं क्वकयाः खतय् तयाः बुंगय् यंकूगु खः। चाक्वाःद्यःया रथ धाःसा जावलाख्यलं सालाः चुकः बहालय् लित यंकूगु खः। सलंसः सर्वसाधारणतय्गु नं उपस्थिति दुगु खः। भ्वत जात्रा अवलोकनया निंतिं यलया जीवित देवी कुमारी नं बिज्याके माःगु परम्परा दु। द्यः बुंगय् लित बिज्याकीबलय् सलंसः भक्तजनत नं ल्यूल्यू वनीगु खःसा बुंगया स्थानीयतय्सं छ्वालि च्याकाः बुंगद्यःयात लित यंकीगु खः। थथे द्यः लित बिज्याकाः प्यन्हु लिपा कन्हय् आइतबाः प्यन्हु बिचाः हनीगु खः। थुगु वालय् आः धाःसा पलख दिपाः काये, दिपाः लिपा हाकनं ल्यं दनिगु बुखँ स्वयादी फइ। दिपाः लिपा हाकनं छकः लसकुस दु, आः धाःसा स्वयादिसँ ल्यं दनिगु बुखँ। वंगु जेठ 6 व 7 गते दीपावती बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेडया ग्वसालय् जूगु न्ह्यसः लिसः कासा क्वचाःगु दु। सहकारी संस्थाया रजत जयन्तीया लसताय् अन्तर सहकारी संस्थाया दुजःपिं दथुइ न्ह्यसः लिसः कासा याःगु खः। उगु न्ह्यसः लिसः कासा सहकारी नियम नीति व सहकारी शिक्षाया विषयसं जूगु खः। कासाय् स्कोप बचत तथा ऋण सहकारी संस्था न्हापा लाःगु खःसा वयां ल्यू परम्परा बचत सहकारी व लियां ल्यू यशोधर बचत सहकारी संस्थां त्याकेत ताःलाःगु खः। ज्याझ्वलय् क्षेत्र नम्बर 2 या प्रतिनिधि सभा सांसद प्रेम महर्जनजु मू पाहां कथं झायादीगु खःसा वय्कलं हे कासाय् त्याःपिन्त सिरपाः नं लःल्हानादीगु खः। नापं दीपावती बचत तथा ऋण सहकारी संस्थां यानावःगु ज्याया प्रशंसा यानादीगु खः। गुंगू सहकारी संस्थापाखें ब्वति काःगु कासाय् उगु संस्थाया नायः भाजु सानुकाजी महर्जनजु सभापति जुयादीगु खः।